हाय, यो रविंद्र किसने लिया है बिठा के? दिखै नई बहू ने लिया आया। इब्बे बिमला तै बता के आऊं। उतर। चल, और सुन, घर के कुछ कहवै ना तो बोलिए ना, मैं आप बात कर लूंगा। ठीक है जी, आप चिंता ना करो। और माँ बाबू के ना पैर छू लिए एक बार। ठीक है जी। अच्छा। हाँ, हाँ, पहुंच लूंगा मैं पंचायत में। हाँ, टाइम पे, टाइम पे। ठीक है। तो जिसा भी होगा भाई, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। दोनों पार्टी आ गई। चलो, मैं भी आ जाता हूँ अभी। अरे, ल्यावै थी रोटी? ल्याऊं सूं, थोड़ी सी सबर भी रखै बा। मन्नै जाणा है बाहर, फोन भी आ लिया, लेट हो रहा हूँ मैं। माँ, बाबू। अरे नालायक, कित था तू? दो दिन हो गए, तेरा फोन भी ना मिलता। बाबू, मैं तो अरे किमे मुंह आता फू। पैर छू माँ बाबू के। अरे छोरा, कुण है या? माँ, तेरी या बोड़िया है। कित तै भजा ल्याया इन्नै? बाबू, भजा कै कोनी ल्याया, ब्याह करके ल्याया हूँ। अरे, तू दो दिन तै घर तै लापता था, यो ए कांड करण जा रहा था के? माँ, ब्याह तो करण आया था अर मन्नै अपनी मर्जी तै कर लिया, इसमें बुराई के है? किते बैठण जोगा ना छोड़िया मन्नै, नाक कटवा दी तन्नै मेरी, पंचायती आदमी था मैं। शर्म तो आती है कोन्या? अरे के किमे कंवारा रहण का डर था तन्नै? माँ, फिर इसमें एक बात बता, 80% लव मैरिज चाल रही है अर मैं कर ल्याया तो के हो गया? लव मैरिज है। यो बड़ा काम टोहया तन्नै। तन्नै न्यू शर्म ना आती? तेरे तै बड्डा भी बैठा सै इस घर में। अच्छा, उसका ब्याह ना हो सारी उम्र भी, मैं न्यू रहूंगा इतने? मैं नहीं छोड़ता इन्नै क्याहें जोगा भी, किते बैठण जोगा नहीं छोड़ दिया। बाबू, मन्नै तो कर लिया इसकी गेल ब्याह। इस बात नै थम मानो चाहे ना मानो, आड़ै ये रहण देते हो तो रह लेण दो, ना मैं किते बाहर रह लूंगा। दो टूक खुआणे हैं, मैं कमा के खुआ दूंगा इसनै। हाँ, या बेइज्जती और करवा दे, अर घर तै बाहर लिकड़ जा। मर जाओ चुपचाप ए। आ जा। बैठ जा, ले रोटी ले आऊं घाल के। कर लिया टूक मैंने तो। के करां जब? न्यू कहा करां, आपां बस में हो सै, जब आपां बस में ना होता। अर के आजकल की हवा इसी चल रही है, वो तो बाहर जावे है। घर गेले ये कांड हो रहे सैं। अरे ये म्हारे बन गई या कहानी, इसी तो ना बननी चाहिए थी। हम के इस दुनिया तै बाहर रहवां सां? भाई बच्चा, जगत में आग लागेगी तो आंच तो म्हारे घर में भी आवेगी। पर छोरे तै या उम्मीद थी कोन्या, जो इन्नै कांड कर दिया। हमने इसे संस्कार तो ना दिए थे। ठीक सै, बैठ जा। मन्नै ना बेरा थी जी कि मेरी किस्मत इतनी खराब है। देख, पीछे भी मेरा माँ बाप कोन्या, अर उरै घर में आती ए मेरा इसा स्वागत होवै, मन्नै कदी सोची भी कोन्या। किस्मत नै क्यों दोष देवै तू? अर तू चिंता ना करै, मन्नै मेरे माँ बाबू का बेरा है, ये एक बछो में होया करें। अर तड़के देख लिए, जितना प्यार मेरे तै करे ना, उतना ही तेरे तै करेंगे। मन्नै तो ना लागता इसा, बाबू भी कितना छो में बोले था और माँ भी। एक बात बता, किसके घर के ऐसे हैं जो जांदी ए इस बात नै ओट लेंगे अक उनका छोरा उनतै बिना पूछे ब्याह कर ल्याया? एक बार तो छो में आया ही करें, धीरे धीरे सारी चीज ठीक हो जाएंगी, ठीक है? तू घणी चिंता ना करे। पाछे माँ बाबू ना थे, लेकिन याड़े मिल गए ना, अब इनकी सेवा करे आराम तै। सेवा तो मैं कर लूंगी जी, कोई शिकायत ना देऊं इसी के आपने सुननी पड़े या मन्ने कुछ बात सुननी पड़े। बस यो ही भरोसा ना तोड़िए, तू कुछ गलती ना करिए, मेरे माँ बाबू तन्ने कुछ नहीं कहेंगे, ठीक है? ठीक है जी। तो उठ जा, आराम कर ले तू। बेरा ना के आग लाग रही सै, इतने लटूर टूटे सैं देश जान के। हे भगवान, किसका फोन आ गया? पूजा का। हेलो। हेलो। हाँ पूजा, राम राम बेबे। ठीक सै? हाँ, ठीक सूं। आए ठीक तै के सूं, आग लाग री सै। के बात होगी? के बताऊं, वो तेरे लाडले भाई नै अपनी मर्जी तै ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? अरी माँ, मन्नै तो उम्मीद ना थी यो इसा करेगा। अर मेरी सासू तो है ना, जै इस बात का बेरा लाग्या, ताने दे दे मार देगी मन्नै तो कती ए। ए बेबे, सही कहवै सै, यो काम तो होएगा। अर तेरे सासरे में के, आड़ै भी इसा काम हो रह्या सै। काम तै इन्नै करया निरभाग नै, अर दुनिया म्हारे कन्नै न्यू लखावै सै, जणू तो छोरी भाजगी म्हारी। फेर माँ, यो काम तो हो ही रहा है इसा। Our new कर माँ, इब तो मैं है ना इतनी बात फोन पे ना कर सकती, खामखा ये सुनेंगे ना, न्यू कहेंगे अक देख के नाश हो रहा है इनके घर में। शाम में मैं आ ही जाऊंगी, है ना? ठीक सै बेबे, तगाजे तै आए जी। करूंगी बात इस तै के बन रहा है यो। के आगे बात करेगी, जीणा हराम कर दिया निरभाग नै। ना, ठीक सै माँ, मैं एक बार चल लूंगी, सांझ सी आ ही लूंगी, शाम तक तो। ठीक सै। ठीक सै माँ। माँ बाप का यो ही सपना हो सै अक अपणे बालकां नै पाल पोस के बड्डे करके अर ब्याह कर अपणे हाथां तै। ब्याह करना एक जिम्मेवारी नहीं, माँ बाप के सपने भी हो सैं। पर आजकल के बालकां नै कुण समझावै? काकी। हाँ ए। सै के? ए आड़ै सूं, आजा, कुण सी है? राम राम कर। राम राम बेबे। आए कुण सी सै? मैं सूं आरती। आजा जीजी। राम राम काकी। राम राम। ठीक है। हाँ, बढ़िया सूं, अपनी बता। मैं भी ठीक ए हूँ। के बात काकी, बहू आए पाछे भी तू ए सब्जी बनावे? आए फेर के बात होगी, अपने घर का काम सो करना तो पड़ेगा आपे। काल आई सै वा, उसनै के बेरा है, के काम क्यूकर करया जाया करे। अपने घर का न्यू अंदाजा थोड़ी आ जा सै किसे नै। या बात तो ठीक है, अंदाज कितना। हाँ काकी, करवा ले कर बहू पै थोड़ा मोटा काम है। सारी उम्र उसे नै करना सै, कर लेगी। तूने बता क्यूकर आई सै? क्यूकर के, मैं तो तुलसा लेण आई थी, म्हारै है कोनी। तू तुलसा लेण आई है, अक म्हारे स्वाद लेण आई सै? हे काकी, मैं क्यां नै स्वाद लेऊं थी, बता। मैं तुलसा लेण आई हूँ, पूछ भी नहीं सकदी? पड़ोसियां का यो ही तो फर्ज होया करे भाई, पूछ ले। आज एतवार सै, अर एतवार नै कुण तुलसा कै हाथ लगाया करे? ए काकी, मेरे तो याद ए नहीं रह्या अक आज एतवार है। बालकां की छुट्टी पड़ रही है ना, जिब तै ध्यान ना रह्या। इब रोज स्कूल जावे तो ध्यान आ जाए अक भाई कौन सा के दिन है। के बात काकी, मेरी देरानी ना दिखती? के बात है, तू देरानी नै देखण आ रही सै, अक अपने काम आई थी? अरे, के बात, देख लूंगी तो के दिक्कत है? ठीक सै, पाछे देख लिए, जा, तड़के मैं थारे घर आए पहुंचा दूंगी तुलसा। ठीक है काकी, तू तो खामखा में छो में आवे है। बेरा सै, पूरी अखबार सै, सारी खबर लेकर ना साबत गाम में पोण का ठेका सै इसनै। हांडे जा सै तड़के पहले दूसरे के कोले दा काम थी। मैं तो नू राजी हो रही थी, मेरे भाई का ब्याह होगा ना, नए नए सूट समाइए, बढ़िया बढ़िया हार बनवाइए, पर सारे चाह ए पूजा। नाश कर दिया। ठीक सै? ठीक ए सूं भाभी, तू सुना अपनी। ए, क्यूकर गर्मी में दुखी हो रही है? भाभी, गर्मी हो ही रही है, के करूं? और ऊपर तो बस आड़े तो जावे है, याड़ा बेरा ऑटो मिलते कोन्या, तो जाती। अच्छा। और? और तन्नै बेरा है? के? तेरा भाई लव मैरिज कर लाया। ए भाभी, मन्नै बेरा सारी बातां का, बता तू के बतावे है इबे? ए, पूरे गांव में थू थू हो रही है, पूरे गांव गुआंढ में किसे नै ना करी। के करां भाभी इबे, म्हारी मानी ए कोन्या, और पूरी बात का तो मन्नै ए बेरा लगेगा। मैं तो, मेरी माँ का फोन आया था, उन्हें बताई, मेरे तो जब नू लगा ले पायां तले तै धरती लिकड़ गई। मैं कहा ले आऊं हूँ, खामखा मका बेइज्जती करा दी म्हारी तो। ले, ठीक सै भाभी, मैं जाऊं, तू बालकां नै संभाल ले, क्यों करे? ए, घाम घणा हो रहा है, 2 मिनट पाछा चल जिए। ना जाऊं भाभी, देख मन्नै भी टेंशन हो रही है, मेरी माँ तै मिल लूं, और नू जाए पाछे मन्नै बातां का बेरा लग जाएगा, के सै के ना। ले जाइए मेरे भतीजे नै भीतर तू, फिर आऊंगी, हैं? जा बेटा भीतर। माँ, ले मैं बना दूँ सब्जी। कोई जरूरत ना है मेरी रसोई में आण की। तेरे तै कही की ना है, तू आड़ै आण के खड़ी हो जा, अपने काम तै काम रखा कर। माँ, मेरे होते हुए आप काम करोगे, न्यू तो अच्छा थोड़ी लागे है। अच्छा, के अच्छा हो सै अर के माड़ा हो, ये बात तू बतावेगी? जो तन्ने करया, वो तो घणा अच्छा कर दिया। शर्म तो ना आई होगी इसे गिरे खानदान की, ठा के ना पूछड़ा चालती होली तू। कोई भी कोन्या के तेरे आगे पाछे? चल रे तै, क्यों मेरा माथा खराब कर रही सै? माँ, न्यू क्यां तै बोलो हो? मैं तेरी शक्ल भी देखना पसंद ना करती। कहते मेरी मजबूरी सै, अक मेरा छोरा तेरा हाथ पकड़ के ले आया। और ना तो तेरे जिसी ने तो मैं पैड़ी पे ना खड़ी होने दूं अपनी पे। इतना कित तै आ गई है नामजादी। अड़े खड़ी रहेगी मेरे सिर पे? चल जा आड़े तै। माँ बाप ने गलत कर दिए कि कितना आई सै। माँ, चैन तै सोण लाग रही, इतनी बड्डी बात होई पाछे भी। आए पूजा, आगी बेटा? आगी माँ, के मेरे तो इसा वो होया, कती बात सुन के पायां तले तै कती जमीन लिकड़ गई। के करूं जब तू न्यू कहे सोण लाग रही सै, सिर में दर्द हो रहा था, माड़ी बार गोली लेके लोटी थी। अच्छा, हो गया के आराम इबे? हाँ, सै किमे फर्क पहले तै। अरी माँ देख, मैं मेरी सासू ने बता के भी ना आई, अर जब बेरा लाग गया ना म्हारे घर में यो कांड हो रहा है, तो भगवान कसम मन्ने तो है ना जीण ना देवे कती। ये जब न्यू तो बताया हुआ है, मैं घरां जा सूं। पर माँ, मैंने तो डरती ना बताई, दूर दूर ताई बात फैला देगी, बता के वो करूं। अबे मेरा मुंह पाटे नहीं, ठीक सै, माड़ी चौधर तो चाल रही है मेरी। नाश कर दिया कती इसने तो। आए बता का होवे, ये बात कद ताई लको रखेगी? किस मुंह तै बताऊं माँ, काल ताई तो मैं नू बड़ाई मारया करती मेरी सासू आगे, दुरानी जिठानी आगे, अक मेरे भाई का ब्याह होगा ना, नू ल्याऊंगी, नू ल्याऊंगी। ईब बोलण जोगी तो कोना छोड़ी मैं। ऐसे ही कवे है, इस छोरे ने काम तो इसा ही कर दिया, किते लिकड़न जोगे नहीं छोड़े, ना कि ये तो बोल सकते कुछ। के करां माँ, बता दी, मेरे तो सारे सपने पे है ना पानी ए फेर दिया कती। दीदी नमस्ते। ठीक सै, नमस्ते, बैठ जा। आई, तेरे परिवार में कौन कौन है? दीदी, मेरा तो कोई भी कोनी। हम्बे, इसा थोड़ी होया करे। देखिए माँ, भला कोई कोन्या, बोले झूठ। ये कोई तो होगा, काका, ताऊ, मामा, मामी, के कतिए नाश चला गया थारा? दीदी, माँ बाप मरया पीछे कौन किसका होवे है? देख ले। अच्छा, के नाम है तेरा? मीनू। ठीक सै, कर ले जा अपना काम। रहा कित करे, आई कित तै है तू? माँ, नू मत बूझो, जब मेरे ताऊ चाचा ने बेरा पाट गए ने, तो मन्ने जान तै मार देंगे। जै इतना चाचा ताऊआं का डर था, तो ये भाज के ब्याह करना जरूरी था? उनकी भी इज्जत माटी में मिलाई, म्हारी भी। ठीक सै, जा कर ले काम, हमने भी थोड़ी देर माँ बेटियां ने बतला लेण दे। ठीक है दीदी, मैं चाय बना दूंगा। ए, मन्ने तेरे हाथ का कुछ ना चाहिए, तू जा। चाय बना ल्याऊं, ये भी पूरी वो बन के देखा है। माँ। ना, ये फूट गए मेरे तो कत्ती। फूट गए के? मेरी बात सुन, मन्ने तो बहुत तेज लागे है। और हाँ, हमारे पड़ोस में नुए एक ल्याया था, इस जैसी थी नुए शकल की, पहने से मुंह की। सारे परिवार ने रात ने देकर नींद की गोली, टूम, ठेकरी, रुपया धेली, सब किमे लूट लेगी। और आज ताई भेद न्यू लिया है, कड़े गई कड़े ना। अच्छा, न्यू भी कर दे सैं? और मन्ने तो माँ, ऊं भी कति डिट्टो उसे बरगी लागे है। और ऊपर तो तेरी आदत ना ताले तुले लाण की, या तो सब क्यांहे साफ कर ले जाएगी कति। हे बेबे, बात तो तू सही कवे सै। मन्ने तो घर में कदे क्यांहे का ताला लगा के देख्या ही ना सै। तो इब लगाणा पड़ेगा माँ, मजबूरी है, हमने भी बेरा तन्ने कदे ताले तुले ना लाए। म्हारे घर में आज तक लग गया कोन्या ताला। के रखी के करवा के छोड़ देगी यहाँ। न्यू डर लागे था, और तन्ने तो मैं ना और डरा दी छोरी। डरा दी के झूठी माँ, जो हो रही मैं तो वो बताऊं हूँ। अरे तो चलो मैंने कानां घाल दी, या हमारे घर में जा इब या हो जाए फिर के कर ले, इब तक कम तै कम निगाह तो रख लेगी इस पे। सही कवे है, मॉल की तो मन्ने भाजदी देखी थी, पर न्यू ना बेरा था। ठीक सै, चल, किमे खाण का। ठीक सै के, तू मन्ने वो बता, वो भाई कड़े गड़ गया रे? बाहर नींद जा रहा सै होता है। बुला ले, सुनाऊंगी उसने भी, लड़ के जाऊंगी कति, और लड़ के के जा, जून की छुट्टी हो रही, आड़े डटूंगी मैं तो। ठीक सै बेटी, मन्ने भी तेरा सहारा रहा रहेगा। ले मैं तेरे ताईं किमे खाण का बना दूं सूं। ठीक सै माँ, लिया, मन्ने भी भूख लाग रही है। तगाजे तगाजे में किमे खा के भी ना आई मैं तो। ना, ना, मेरा बस का कोनी भाई, पंचायत में आणा ही। हैं? ना, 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 बिल्कुल नहीं। मेरे घर में इसी कहाणी होगी। अरे मुंह दिखाण जोगा नी छोड़्या छोरे नै मैं तो। क्यां का पंचायती रह गया मैं। मेरे घर का ही फैसला ना निपट्या मेरे पे। भाई, हाथ जोड़ के कहूँ हूँ, और किसे नै बणा लो प्रधान, मेरे बस का काम नहीं है यो। बस, मैं घर तै बाहर लिकड़ण जोगा नहीं रहा। हाँ। नहीं, खोट, भाई, बालक का खोट सै, मैं तो मानू हूँ, म्हारा खोट कोनी, लेकिन मेरे बस की बात कोनी भाई। बाबू। हाँ। एक मिनट, हाँ, फिर करूँगा मैं बात। हाँ बेटा। करवा ल्याया था मैं इसने नई तै मैं। अच्छा, अच्छा, टिकवा ल्याया टीका? बाबू, टीका तो मैं टिकवा ल्याया। यो भाई ने के कर दिया, अस्पताल में भी यही बात चल रही थी। ये करा भाई, काम तो इन्ने गलत करे है। यो तो सही बाबू, भाई को देहली भी ना चढ़े, मैं भी रह गया बड्डा था, रिश्ता यो था, दोनों भाई काम कर रहे थे कि देखो आप देख लेते, पहला बड्डे का होए फिर छोटे का होए। इन्ने तो इसा कर दिया कि इतने भी मुंह दिखाने के लायक ना छोड़े। ये करा भाई, सारा कर्मां का खेल है। कित जा रहा बाबू रविंद्र? कौन सा बता के जा भाई, कौन सा बता के काम करे है? मेरा तो दिमाग खराब कर दिया इस छोरे ने कती। बेरा होए तो बाबू मैं अब तो ज्यादा बूझूं था, उन्ने खेत में गैल ले जाणा था, प्योद बणा देते, कम धरती बा देते दोनों भाई मिल के। अरे काम तो भीतर पड़्या होगा ना घेर में, देख ले जाके। चलो देखूं बाबू घेर में जाके मैं। अरे, ए हाथी से, ई बाड़ नै तोड़न लाग रहा, बाण बूणा नै तो कतिए भूले बैठा है। कड़े भूल गया? और? याद राखूं तन्ने सारी हाण, के होया बता? तन्ने शर्म नहीं आई, तन्ने अपनी मर्जी ते ब्याह कर लिया है? फिर ये तो अच्छी बात सै, इसमें गलत के होया? बहुत अच्छी बात है, तन्ने तो इज्जत के मारे कती झंडे टांग दिए ना। ये पागल देख, खर्चा बच गया। अरे ब्याह करो बाबू, लोगां ने जमावां, टूम बनवावां, किरा कितना खर्चा बचा है, तन्ने तो खुश होना चाहिए। मन्ने खुश होना चाहिए। और? तन्ने नू बेरा है, मन्ने कितने सपने सजाए थे। अब जब तेरा ब्याह होगा, चावल मारूंगी, ड्रेस ल्याऊंगी बढ़िया बढ़िया। अच्छा। सारे सपने पे पानी फेर दिया तन्ने। तू चोला का के, चोली मार ले। दो सूट तेरे ल्या दूंगा मैं। दो सूटां में साध लिया, और कित तै ल्याया इन्ने पकड़ के, कित की या? पकड़ के कोन्या ल्याया। और? ब्याह करके ल्याया हूँ। मन्ने तो तेरे ब्याह पे भी इसा ए भरोसा लागे है। सुथरी कोन्या? ठीक सै, सुथरी खानदानी होनी चाहिए, परिवार तो या बताती भी कोन्या, नू कह कोई कोन्या म्हारे घर में। चिंता ना करे, खानदान घर की है। चिंता मैं ना करूं, चिंता तो थम करोगे। जब इस बर की आवे ना, ये घर ना साफ कर जाएगी कती, जब चिंता थमने होगी। यो बहम है तेरे। सारी एक सी ना होया करती। एक सी क्यों ना होया करती? जो ये भाजी होड़ जितनी आई है, सारियां ने इसे कर्म करे हैं। कोई बात ना, भाजी होड़ कोन्या, लव मैरिज करके ल्या रहा हूँ मैं। तावले तेरे तलाक पे ना साइन करते भी दिखा दूंगी, और फिर नू कहेगा, "ए बेबे आई गई मेरे सपोर्ट में।" मैं तो हाथ जोड़ लूंगी दूर तै। तू नू करिए, सूट ले लिए चार, इसी बाणी ना काढ़े। काढूं क्यों ना? तन्ने कती, ते एक बात बता, मेरी सासू ने इस बात का बेरा लगेगा, बेरा क्या सोचेगी? ना तो वा तन्ने बड़न दे। अच्छा। और तेरे गेल गेल मन्ने तो वा पे फिर काढ देगी। और दूसरा उसका छोटा छोरा कर लिया तो फिर के करेगी वा? क्यों कर लिया? म्हारे घर में तो मेरी सासू पायां ने काट दे। अच्छा। ये तो फिर भी माँ बाबू अपने थोड़े उसे हैं, बात ने सीळी ले रहे हैं। कोई कुछ ना कहंदा ले पाछे। कुछ ना कहता। और पर तू एक बात, तेरा के ब्याह हुआ ना था जो तू इन्ने भजा ल्याया है? मेरा तो हो जा, फिर वो बड्डा का पहला हो जब तुम्हारा नंबर आवे, और उसका हुंदा नहीं। आप हो जाए किते, तू निचला डट्टा है तै। ईब ना हो कती ब्याह, ईब देख लिए, गाम गुआंढ रुक्के मारेगा, छोटा पहला प्रथा लिया और बड्डले का तो हुआ ना होना। फिर वो भी मेरे की ढाल लिया होगा। और यो ही काम रह गया बस इब थमने, है ना? ए बेशरम, बोले भी क्यूकर, शर्म नहीं आती, आंखां में घाल के नू कह ल्याया। फिर घर तो बसावां क्यूकर? तू राजी कोन्या, मेरा घर बस गया? कोन्या मैं राजी, राजी की तो तन्ने छोड़ी तो कोन्या। तेरे दर्द है सूटां का, और कुछ बात नहीं है। सूटां का कोन्या मेरे, इज्जत बेइज्जती भी कोई चीज होती होगी। अच्छा। इस बात का तो मन्ने भी बेरा है, फिर को मजबूरी होगी थी, मन्ने एकदम ब्याह करना पड़ गया। समझ तू इस बात ने। के मजबूरी समझूं भाई, मजबूरी समझण जोगी तो ना मैं छोड़ी है ना। अर रही बात, तू तो सारी हाण मेरे धोरै फोन कर कर मेरे कान खाए जा। इतनी बड्डी बात होगी, तन्ने मेरे ते क्यों ना बताई? बताण का हक बणा था ना। ये इसी बताण की बात होंदी तो बाबू ने ना बता देंदा। सही है, बाबू ने बता देता। अरे तू चिंता ना कर किसे बात की, सारी चीज ठीक सै। चिंता तो हो रही है, तन्ने नू नहीं दिखते हम भाण भाई बतलावण लाग रहे हैं बीच में आगी। काम नहीं करा जा, चौधर में पा पहला, देख ले भी इसने। सब दिन काम करे है या, ठीक है। अरे वो तो माँ नै रसोई में बड़न तै नाट रही है। फिर काम क्यूकर करे जब रसोई में बड़न तै नाटगी तो? और काम करे है, इतनी बढ़िया सब्जी बनावे है, खा के देखिए इसके हाथ की। तू सब्जी की बात करे है, मैं तो इसके हाथ का पाणी भी कोना पीऊं। ये तेरी भाभी है, नू ना करे। ओहो, लुगाई के गुलाम है, मेरे में टूट रहा है। दिखा दूंगी तन्ने थोड़े दिन में, जब थारे माँ बेटा के अर बाबू समेत थारे दिन में तारे ही नहीं टूट जां ना, जब या सबके में लेकर भाजेगी, जब बता दूंगी तेरी लव मैरिज का नतीजा। देख लूंगा जो कुछ होगा। हाँ, देख लेगा जब, फिर के देखेगा? पानी का गिलास भर ले। के मरेगा जब, ये तो देखेगा जब। के बात हुई? कुछ ना जी। याड़े क्यूकर खड़ी होगी फिर? बस नुए खड़ी थी। घणी चिंता में ना रहा कर सारी हाण, ठीक है? तू खुश रहा कर, तेरे चेहरे पे खुशी अच्छी लागे है। खुशी तो अच्छी लागे है, मैं बस सोचूं थी कि इस घर में मन्ने कोई भी एक्सेप्ट ना कर रहा। सारे कर रहे, मन्ने के कही थी, थोड़ा सा टाइम दे दे, ठीक है? पूजा भी, घर के माँ बाबू सारे मान जाएंगे। और या पूजा ने मुंह तै थोड़ी भैड़ी है, कह कुछ दे, फेर इसका दिल बहुत साफ है, ठीक है? ठीक है जी। और याड़े ना खड़ी हो, जाके आराम कर ले अपने आराम से। चल। आजा। अरे भाभी, अब क्या कर रही है? आजा भीतर, मन्ने तेरे तै कुछ बात करनी है। भाभी, भाभी, क्या बात करनी? मेरा भाई होगा भीतर। तेरा भाई तो गाम जा रहा है। अच्छा, अभी चल तै भीतर, आड़े के कर रही है फिर तू खड़ी हो के? आड़े क्यों बैठा है? अभी भीतर चाल। बैठ आड़े, काम है मन्ने। आड़े, आड़े के काम है? ओहो देवर, मैं तो नू पूछूं थी, अक तन्ने भी रविंद्र की ढाल कोई छोरी पसंद कर रखी, अक मैं तेरा ब्याह करवा दूं। फूक दे इस ब्याह ने, मैं तो किमे और सोच रहा था। के सोचा है देवर? मैं तो कुछ ना सोच रहा था भाभी। मैं नू कहूँ हूँ, मेरे काका आली छोरी है, कहवै तो उसतै बात करूँ। ए भाभी, फूक दे इस रिश्ते ने, इसी तो वो होगी, इसी तो काका की छोरी होगी। भाभी, हमने अपना खाना खराब ना करवाना। ए ले, भलाई का तो जमाना ही नहीं। दिमाग खराब कर दिया, के सोची थी, के बन गई। या के करण लाग रही सै? आए। हाँ माँ। के करे तू आड़े अलमारी में? माँ, वो मेरी साड़ी का ब्लाउज ना पाया, वो टांगूं थी। फिर याड़े तेरा ब्लाउज के करे था? माँ, मका कदे लत्ता गैल आ गया हो। घणी स्याणी बनण की जरूरत ना सै, मन्ने बेरा है के टोहवै है तू। अपने काम तक काम रख्या करे। ना माँ, ब्लाउज टोहूं थी। हाथ लगाण की जरूरत ना सै अलमारी के। ना माँ, इसी कोई बात कोन्या, मैं तो अपना ब्लाउज टोहूं थी। घणी सफाई ना देवे, मन्ने बेरा सै जो तू बहाने बना रही सै। मेरे तै बूझे बिना किसे सामान का हाथ ना लगा दिए, अपने काम तै काम रख्या करे। चल आड़े तै। सही ए कहवै थी पूजा, अक ध्यान रख्या कर इस पे। अलमारियां का ताला लगा के रखना पड़ेगा इब तै मन्ने। के करण लाग रह्या सै? के आ गया जी सै? ये करण लाग रह्या हूँ, रोज नई नई खबर आवे, जुल्म पाट रह्या है। के आ गया? बिहार तै बहू ल्याए थे मोल। समेट के सामान, महीने एक दिन रही थी, कांकर काढ गई। हे भगवान। ये के टेम आया? जब तक कहूँ सै, बहू तो ठौड़ ठिकाने की होनी चाहिए, कम से कम घर तो बसा ले। मन्ने तो आप नू डर लगे सै। ये है, मेरे बांध होए हैं इसे, ये पीसे तक ये गवा के, ये धानां में जरूरत पड़ेगी, खाद खूद लेना है। अच्छा, सही कहवे है। वो न्यू कह था पवन, अक प्योद हो रही सै। हाँ, प्योद तैयार होगी। फिर किते लाणिये मिलते हो तो बुला लेना, अपने ट्यूबवेल पर रह जाएंगे। बस ये अगले हफ्ते बुला लेंगे। बाबू, बाबू। हाँ, बोल। मेरा भी ब्याह करवा दो रविंद्र की तरियां, मैं भी ल्याऊंगा भजा के। अच्छा, तू बहू लेके आओगा, आते ही अपना कच्छा ले आया कोई? अपने बाबू के आगे न्यू बोलण लग रहा, शर्म नहीं आती तन्ने? मैं कह रूँ, मेरी भाभी कहो थी। चल जा आड़े तै, खेत में तो जाकर ज्वार के भरोटे काट ल्या। जा हूँ। शर्म बाज रही सै। और चाय बना ल्या भाई मेरी। बाबू। हाँ भाई रविंद्र। सो गया था के? हाँ, सो गया था भाई। सोसाइटी में खाता रहे। अरे इब तो ठा जाएगा, पाछा हंडांगे फिर किसे किसे पे लेते। फिर लिया भाई। रुपये तो दे। रुपये तेरी माँ पे ले जा, दे रखे हैं। माए, और रुपये दे, मेरे बाबू ने दिए थे, खात ल्याऊंगा एक बार। ल्याऊं सूं, क्यों इतना छो में बोले सै? भाई नू करिए कि मैं तो डीएपी ले लिए। डीएपी? हाँ। डीएपी उठा लावांगे। और किमे यूरिया कर लिए। 10 एक कट्टे डीएपी के आ जाएंगे और यूरिया आ जाएंगे। बिल्कुल। ये पहले गेर लिए, बल्कि ज्यादा गेर लिए यूरिया, आगे और मारामारी रहेगी। जब तो तकाजा कर रहा हूँ। आज ले आइए, ठीक। ये छोरे का भी तकाजा ना डटे। पैसे आइयो, मन्नै तो ये अलमारी में धरे थे। यो तो सूट भी न्यू टटोल सा राख्या सै। हाँ, क्या हो गया? हो था के, जड़ै धरे थे, उड़ै तो रुपये कोन्या हैं। न्यू कड़ै जा थे? कित जांगे और, वा घर में ले रखी चोर, उसने ठाए होंगे। किसी बात करे माँ, वा इसा काम ना करे, भरोसा मन्नै उस पे। तो रुपये कित गए घर में तै? रुपये तू देख, धर के भूल गई होगी। अच्छी बात करे सै, सुन ले किसी बात करण लाग रहा सै नंदलाल तेरा। आज ताई कदे रुपये ना धर के भूली मैं। क्या हो गया माँ? ये हो था के, वे अलमारी में रुपये धरे थे, अर उड़ै सैं कोन्या। फिर किसी और तै क्यों पूछै है? वो बन्नो तै पूछ, मैंने तो पहले ना कही थी। अच्छा, उसने के धरे थे? धरे थे माँ ने, पूछो उस पे। देख ले बाबू, या कोए बात होई? तो माटी क्यूकर कूदै सै? एक बार फिर देख ले जाके, तू के बेगन कर रही थी? मन्नै सारी अलमारी छाण ली, उड़ै कोन्या अलमारी में। अच्छा। अरे बाबू, तन्नै ना सुणी है के, कितने केस हो आजकल इसे, रुपये ले ले भाज जावैं हैं। अर वा कौन सी आड़ै पावैगी? एक बारी देख ले अपनी बन्नो नै, तेरे तो पहले एक कान्ना घाली थी। आड़ै सै वा, किते ना जा रही, अर सारी एक सी ना होया करती। अरे तो बुला के पूछ क्यों ना लेता? और घर की घर में खा गया। सुना है के? आई एक बे। इन्हें मेरे पे भरोसा कोन्या, इन्हें तो अपनी बहू पे भरोसा सै। भरोसे की बात ना है माँ। तन्नै रुपये लिए थे अलमारी में तै? कौन से रुपये जी? देख ले किसी जाण बावली बणन लाग रही सै। अरे दिखा दिया अपना रंग। बाबू, इसकी ना रिपोर्ट दे दे, या तो रुपया ना भाज के देगी फिर काढ़ के नै। जब नाट गी ना, ना लिए इसने रुपये। तू इतना ना बोलै, ना तेरे दो रफट ना मत धर दे ना इसके। यो तो चढ़ा रहा सै इसनै। इबी भी मेरे लेण लाग रहा, कमी ना है। तू रुक जाए, सॉरी। अब तू बोड़िया नै बूझ ले सुथरे ढाळ। कसम खा मेरी, रुपये काढ़े हैं? आपकी कसम, मन्नै तो देखे भी कोन्या रुपये, कौन सा की बात करो थम? तो किसी बावली बन रही सै? यार, मेरी कसम झूठी नहीं खा सकती। अम्बे, इसी इसी कसम खाण आली नरी देखी है। अरे कसमां तै ना कुछ ना होया जाया करे। तू तो वैसे हो जा, जब बापू बैठा और तू फालतू बोलण लाग रही। घणा नहीं बोला सै तो बहू की मेर में, इब हम जीवें सैं, फिर तो कुछ कहने की जरूरत ना सै। इसकी चौधर चालैगी इसके घर में, म्हारे घर में नहीं। क्या रोळा कर रहे हो तुम? नीचे गाळ ती आवाज जा है। अरे क्या रोळा कर रहे सैं? रुपये काढ़ लिए की लुगाई ने? सीधा इल्जाम ना लावै माँ। देखी थी तन्नै काढ़ दी। और कित गए? कित गए? इस पे पूछ, इस पे पूछ, बाबू पे पूछ। अच्छा, आज तो पहले तक देना लग रही घर में तेरे रुपये। बहू सै इस घर की, शर्म कर ले थोड़ी सी। माँ, कौन रुपया की बात कर रहे हो? अरे तेरे बाबू ने खात ताईं दिए थे रुपये, अरे मैंने ठा कै अलमारी में धरे थे। ये बेरा ना कित गए, इसने ठाए सैं, और कौन ठा था? तू इसने कुछ ना कह माँ, या मन्नै तेरे तै ही प्यारी लागै है। देख ले बाबू, तेरे लाल के काम है, सारा कुणबा खड़ा है और पोळी भरै इसकी, बेशरम है। शर्म ना रह रही तेरी आंख्यां में कती भी। तू अपणे घरां चली जा। क्यों चली जाऊं मैं अपणे घरां? म्हारै लड़ाई मचवा रही। अरे चुप करो थम। रुपया टोण दो इधर। वो रुपये तो मन्नै पाए थे ये रे। हैं? तन्नै कित पाए ये? अलमारी धोरै पड़े माँ। बस तो यो पैर ले। ये किसने गेर दिया रे? देख ले बाबू ध्यान तै, इसका रहता नहीं, अर इल्जाम लावै है इस पे। मन्ने तो ठिकाणे धरे थे। दिमाग खराब हो रहा तेरा बुढ़ापा में। तू भी लापरवाह होगी कती, खामखा खांडा बजवा री है घरां। मैं के करूं जब रोज की न्यू सुणूं सूं, ये मॉल की बहू आवै सै, रुपये लेके चली गई, घर तै सब किमे समेट के चली गई, क्यूकर भरोसा कर ल्यूं, इका कोई ठौड़ ना ठिकाणा ना, या न्यू भी ना बता दी कित की सै अर कित की ना सै। माँ, इसका ठौड़ ठिकाणा भी है। अर मन्ने ब्याह क्यों करया था, ले मैं बताऊंगा आज। मजबूरी थी बहुत बड्डी। इसके काका ताऊ इसने बेचें थे अर हम एक दूसरे तै प्यार करया करते। अर माँ बाबू इसके थे नी, ज्यां तै ब्याह करया था। अर मन्ने न्यू सोची कि आड़े ल्याके इसने माँ बाबू मिल जांगे। फिर तन्ने करया के इसकी गेल्यां, इतना भी सहारा ना दिया इसती तो। जिसने बसाणा होगा ना, वा मॉल आली बसा देगी, अर जिसने उजाड़ना होगा ना, बैंड बाजे तै ल्यावेंगे ना, वा भी उजाड़ सकेगा। इब चालो थम, बस खुशी, आज तो लोग लोग शायद बेरा पट गया। बाबू, इब तो मेरा ब्याह करवा दे, के मेरी पांच ईंट लवावैगा?